में ए बुरबकवा के कहानी सुनी। हाँ झारखंड में एगो बेटी अंकिता के शाहरुख से प्रेम भइल शाहरुख आई बोला के लड़किया के आ घरे पेट्रोल छिड़क के आ लड़किया के जरा दे ओकरे घर में आ लड़की अपना माई बाप के एगो उहे कमाए वाले रहे ट्यूशन पढ़ा के अपना परिवार के परवरिश करत लो आई दुष्ट ऐसन बाड़े जे प्रेमो करता रहे आ प्रेम में धोखो करता रहे। ओ लड़की के अंकिता नाम के लड़की के मुदई जरा दिले सब पेट्रोल छिड़क के जब ओकर पर पेट्रोल छिड़कल गई हुई जब आग धरौले हुई तो ओकर आत्मा का कहत हुई आत्मा तो इतना ना बदुआ दिले हुई जे जब ले जी लो ए लोग के कोढ़ी फूट जाए के जब प्रेम कइले बाड़ी तो हकीकत में कर जेंगाराम सीता से कइले पार्वती शिव से कइली लैला मजनू से कइली बकरी प्रेम करतर सो ना ए घरी पार करतर सो ए घरी प्यार नहीं कर सको पहले लैला मजनू के प्रेम प्यार रहे ये लैला के देह पर कोरा बाजे तो मजनू आ मजनू के देह पर जब कोरा बाजे तो लैला करस आए हो बेरे के लैला मजनू बड़े सो जब लैला के 5 गो घेर ले बा तो मजनू मुजी के आड़ा से देखत ये दादा बाद अब एकरा बाद हमरे के गेली है सो एकरा बाद हमरे के चूड़ छोड़े के पड़ी। अब बताई प्यार परमात्मा के होते प्रतीक हो आज प्यार एगो कइले रस झारखंड में शाहरुख और अंकिता जौन पेट्रोल से जरा के अंकिता के मुआ देले हम सरकार से अपील करो जो ऐसन आदमी के फांसी होके के चाहिए फांसी ना होई तब ले मनी है सना जिंदे कनिया एगो और छोटू आरती के विषय में भई रहल टेक्निक के जब ले फांसी ना होई हम सरकार से अपील करो जैसन ऐसन प्रेमी के फांसी होके के चाहिए जब ले फांसी ना होई तब ले ही तब मनी है सना।